तोती मार गई तद वास्ते तू कितों सुनया ये मैं वीडियो नहीं अपलोड की पुष्प छिलके तो नहाएगा नहीं साला ते की दे दे ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ हैं ਤੁਹਾਡੇ ਨੇ हाडे नहीं ਹਾਂਜੀ ਪਹਿਲੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਕਿ ਮਹੀਨਾ ओए यार ਹੈ ਭਈ ਪਹਿਲੇ ਕਿ ਮਹੀਨਾ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਲੈ ਜਾਓ ਫਿਰ ਬੜੇ ਹੋ ਗਏ ਆਂਡਾ ਇੱਕ ਆ ਗਿਆ ਤੇ ਤੂੰ ਉੱਥੇ ਨੂੰਡਾ ਹੋ ਗਿਆ ਆਂਡਾ ਪੀਂਦਾ ਪਿਆ ਲੈ ਕੇ ਨਾ ਸੰਦੀ ਸਲਾਹ ਹੀ ਇਹਦਾ ਦਿਲ ਹੀ ਕਿ ਅੰਡਾ ਲੈ ਕੇ ਨਿਕਲ ਜਾ ਬਾਬਾ ਜੀ ਹੈ ਇੱਕ ਤੋਤੀ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਮਰ ਗਈ ਏ ਤੇ ਹੁਣ ਸੀਨ ਹੈ ਲਾਣ ਲੱਗੇ ਚੋਰੀ ਸਾਹਿਬ अस्सलाम वालेकुम कैसे हैं माशाल्लाह किड्डा साफ सुथरे तेरे तुम ओए उठ के आ गई है उधर भी हो गई उधर भी नहीं अंडा हो ਰਿਹਾ ਕਿ ਨਹੀਂ ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਯਾਰ ਅਸੀਂ ਸੋਚਿਆ ਕਿ ਸ਼ੀਟ ਲਾ ਦਈਏ ਸ਼ੀਟ ਹੈ ਭਾਈ ਤੁਹਾਡੀ ਛੋਟੀ ਜੀ ਓਏ ਅਸੀਂ ਛਾਪਰ ਵੀ ਲਿਆਂਦੇ ਨੇ ਪੂਰਾ ਮਾਮਲਾ ਕਰਾਂਗੇ ਟੈਨਸ਼ਨ ਕਿ ਲੈ ਗਿਆ ਅੱਗੇ ਇੱਕ ਤੋਤੀ ਮਰ ਗਈ दरवाजा तो खुले है केड़ा जे खड़कांदा वे ओ वालेकुम अस्सलाम आ देखो शाह जी एक और अंडा ओ माशाल्लाह दो अंडे आ गया मैंने देखड़ो मैं माशाल्लाह दो अंडे मैंने देखड़ो मैं बड़ी ऐसे नहीं होता ओ माशाल्लाह ਨਸ ਜਾਣੇ ਉਥੋਂ क्या बात है क्या बात है ਤੋਤੇ ਲੈ ਕੇ ਆਏ ते की दे दे ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ हैं ਤੁਹਾਡੇ ਨੇ हाडे नहीं ਹਾਂਜੀ हाडे ते ओ पे नहीं बड़ी बड़ी फिल्म है ऐसे यार घरों चुक लिया चीज़ा ते बाद आ गया भाई ने खोतियां ने 150 देखड़ो तो तुम रह लो बड़ी बड़ी फिल्म है दरवाजा कौन बंद नहीं करके आया जाओ दरवाजा बंद करके आओ हां जा दरवाजा बंद यार नहीं मजाक तो लावा यार की सीन है की ਤੁਹਾਡੇ ने ਤੁਹਾਡੇ ਨੇ नहीं फिर भी ਸਹੀ ਗੱਲ ਹੈ हां 10 सुन देसी अंडा लेने के बुलाती ए शाह देने के सदके देने ऐ सदके देने के शाह देने ओए नहीं तू तोते ही फाड़ तू तोते ही फाड़ अंडे वापस ਮਜ਼ਾਕ ਤੁਹਾਡੇ ਕੇ 1000 ਰੁਪਏ ਦੀ ਜੋੜੀ ਆ 1000 रुपए दी ਹਾਂਜੀ ते मजाक तो लावा 2000 ਦੀ ਜੋੜੀ ਜਿਹੜੀ ਹੋ ਚੁੱਕੀ ਠੀਕ ਹੈ ਯਾਰ नहीं मजाक तो लावा सही दस यार जी मेरे ने तो ਓਏ दस शाह पता ते लगे ना ਮੈਂ 2000 ਦੀ ਜੋੜੀ ਜਿਹੜੀ ਤੂੰ ਚੁੱਕੀ जेरी तू चुकन ने 2000 दी जोड़ी है इन्होंने ਠੀਕ ਹੈ ਯਾਰ ਇਕੱਠੇ ਬਹਿ ਜਾਓ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਪੀਲੇ ਨੂੰ ਬਹਿਣਾ ਚਾਹੀਦਾ ਗਲੂ ਤੇ ਪੀਲਾ ਪੈਂਦਾ हाँ वो यार कदी कदी बहते नहीं हैं जी ਐ ਠੰਡ ਲੱਗਣ ਦੀ ਇੱਧਰ ਓਏ शाह नहीं यार दी मैनू सीन तो समझा माशाल्लाह ਇੱਧਰ ਠੰਡ ਲੱਗਣ ओए ओए दे काम है क्यों ਮੇਰੇ ਦੇ ਨਾਲ ਦੀ ਸ਼ੀਟ ਤੇ ਰਹਿ ਗਿਆ ओ शीट लै के लम्मा पै गया ਭਾਰੀ ਸ਼ੀਟ ए यार ਨਾ ਮਾਲ नहीं है आ समझा इतला किन्ने रदा निकले ने फिर क्यों ले गए हैं ਬਸ फिर भी क्यों समझा ਕੌਣ ਜੀ ਓਏ शाह ਸੁਣਿਆ ਤਾਂ ਤੋਤੀ ਮਾਰ ਗਈ ਤਦ ਵਾਸਤੇ तू कितों सुनया ये मैं वीडियो नहीं अपलोड की ਤੂੰ ਲੈ ਗਿਆ ओ अच्छा तो बच्चे आए हैं बच्चे ਹਾਂਜੀ यार है उन छोटे ही नहीं लेकिन शुक्रिया यार थैंक यू ਦਾਦੇ ਲੈ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇ ਦੇਣਾ ਬਹੁਤ थैंक यू ਗਲੀਆਂ थैंक बच्चा है यो वे ਐ ਨਹੀਂ ਨਾ ਕੋਟ ਨਹੀਂ ਹੈ ਇਹ ਤਾਂ शुक्रिया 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 तू तो ले आंदे ही नहीं तू तो ਅੰਡੇ ਕੱਢ ਕੇ ਦਿੱਤੇ ਨੇ ਮੇਰਾ ਬਹੁਤ शुक्रिया ਹਾਂਜੀ तू मंगी ना अंडे ए वाले बाज कहंदे अंडे तो दे यार ਇਹ ਅੰਡੇ ਦੇ ਦਿਓ चलो इन्हां नु कट के अंदर ਓਏ ਓਏ अंदर भी रखियो ते फिर ਪਾਣਾ ਬੈਠਾ ਹੀ ਉਧਰ ਤੇ थैंक यू ओए ओए आहो सच्ची उस दिन पे ना इधर डायलॉग मशहूर होया केड़ा डायलॉग ही पुष्पा नहाएगा नहीं साला नहीं ना ओ डायलॉग कौन जी ਪੁਸ਼ਪ ਛਿਲਕੇ ਤੋਂ नहाएगा नहीं साला ਇਸ ਟਾਈਮ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਮਰਜ਼ੀ ਬਾਹਰ ਕੱਢ ਰੋ ਇੱਕ ਤਾਂ ਤਵੇ ਉੱਡ ਗਿਆ ਨਾ ਕਿਉਂ ਕੋਦਾ ਪੇਟ ਲੱਗਾ ਨਾ ओ काट पुष्पा ना बेटा जी पुष्पा ना चलो यार ਮੈਂ ਕਹਨੂੰਗਾ ਐਂਗੇ ਇੱਥੋਂ ਫੜ ਕੇ ਇੱਥੋਂ उड़न नहीं लगे ਤੂੰ ਉੱਡ ਜਾਣੇ ਨੇ उड़ जाना यार इन्हां मेरे हिसाब दे नाल बाहर की करनी काट के चलो आओ यार इन्हां फिर अंदर ते बाड़िए ना ਮੈਂ ਇਸ ਦਾ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ ਕਰੀਏ आहो उतनू पिंजरा भर हाँ की ना है तेरा तैयब पिंजरा ते भर उतनू इतल करिए फिर तोरा जे इतल करिए उतल जगह नहीं है ਇੱਕ ਮਿੰਟ ਇੱਕ ਵੱਡਾ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ चल चुप ए उतनू ऐ ला भी तो पिंजरा भरना है ना वो नहीं जानता चलो जी ਵਾਲੇ ਉਹ ਸਾਰੇ ਨਾਲ ਤੇ ਨਿੱਕੇ ਨਿੱਕੇ ਨੇ ਡੇਢ ਡੇਢ आहो ਇਹ ਵਾਲੇ ਹੈ अल्लाहु अकबर तैयब ए छोटियां दो चाबियां दे विच वेख क्या ही ते का थल्ले और ए ही होए मते आ चले ताड़े और यार टेंशन ना लो है ही ने फड़ने काटने ਉਹ ਮੈਂ ਐਂ ਕਰ रा लिया ਕਦੀ ਆਪਣੇ ਨਹੀਂ ਹਨ ਫੜੇ अच्छा ਤੈਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੂੰਹ ਚ ਪਾ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਵੀ ਹੋ ਗਏ ਫਿਰ ਵੀ ਨਹੀਂ ਫੜੇ ਮੁੰਡਾ ਚੰਗਾ ਕਰਨਾ ਨਹੀਂ ਫਿਰ ਤੈਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੂੰਹ ਚ ਪਾ ਲੈਣਾ ਸੀ ओए ओए एक मिनट ए कितों खोलदा भी आ पता नहीं हूं कितों खोलदा इंज ਜੈਮ ਹੋ ਗਿਆ ए किंज खोलदा ਸਾਰੇ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ओए ਖਾਣਾ ਤੋਂ ਨਹੀਂ ਮਿਲਾ ओए उड़ भी जांदे नहीं सवाई भरी नहीं जांदे वे
पहले मैं कहा तुम ही ना ਓਏ ਯਾਰ है भाई पहले तुम ही ना प्रैक्टिस ले जाओ फिर बड़े हो आगे ओ मैं तानु शॉप पर लिया के शॉप नहीं पा लगा ਓ ਯਾਰ ਹੱਥੇ ਤੇ ਆਣ ਨਾ ਫੇਰ ਫੜੀਏ ਵੀ सबर ले यार एक ले बंदे हाथ साइया चक्की बड़ी है ਓਏ ਹੱਥੇ ਨਹੀਂ ਆਉਂਦੇ ਉਹਦੇ ਫੜਨਾ ਕੀ बहुत ज्यादा खवाते बहुत ज्यादा ਇੱਥੇ ਤੋਂ ਉਤਰਾ ਨੇ ਓਏ अंजन देखा ना चक्की पाने यार सबर ले 3 मिनट चल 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 उछल तो फाड़ ला, ये तो फाड़ ला। ਓਏ ਫੜ ਹੁਣ ਮੇਰੇ दंदी बढ़ते नहीं ਦੰਦੀ ਵੱਡੀ उड़ गई ਉਹ ਜਾ ਡਰਾਤਾ ਹੀ ਮੈਂ ਸਹੀ ਗੱਲ ਵੇ ਦੰਦੀ ਐਡੀ ਭੈੜੀ ਨਹੀਂ ਹੂੰ ਭੋਰੀ ਪਰ ਮੈਂ ਡਰ ਗਿਆ ਹੁਣ ਸਹੀ ਗੱਲ ਏ ओट भी जाएंगे तो नहीं होगा ਓਏ ਆਹੋ ਆਹੋ ਓਏ ਇੱਕ ਮਿੰਟ ਤੇ ਹੱਥ ਕਿਦੋਂ ਮੈਂ ਪਾਵਾਂ नहीं मेरे हाथ मारो चलो हाथ मारो चलो ਯਾਰ ਇਦੋਂ ਕੱਢਦੇ ਗਏ ਨੇ ਕੱਢਣਾ ਬਹੁਤਾ ਔਖਾ ਕੰਮ ਏ भाई तैयार कर अब भाई मैं तो नेक्स्ट ਓਏ ਇੱਕ ਮਿੰਟ ਓਕੇ ਫੜ ਮੋਬਾਈਲ ਫੜ ਇਹ ਤੈਨੂੰ ਕਰ ਇੱਕ ਮਿੰਟ ਉਹਦਾ ਮੂੰਹ ਛਾਪੜ ਦਾ ਲੱਭਣ ਦੇ फिर तो बिच नहीं पाऊं ਓਏ ਇੱਕ ਮਿੰਟ भाई एक मिनट भाई तुझे ਓਏ ਉੱਥੋਂ ਤੇ ਚੁੱਕ बैश बेश भैया अंजन ने पूछा तुम फड़ो चलो। ਥੱਲੋਂ ਹੱਥ ਬਾਹਰ ਅੱਛਾ ਮੈਂ ਉਹ ਵੀ ਕੰਮ ਕਰਾਂ ओ ना दे दर्द होंड जे ਇੱਕ ਮਿੰਟ चल चल ओ कुछ नहीं होता, कुछ नहीं। यार के डर ये देखिए आप और नहीं कुछ होया। तेरे बाल पूछल टूटी है, पूछल ਯਾਰ पूछल टूटी है, कुछ नहीं होया। आप तो कुछ नहीं। ਸਹੀ ਗੱਲ ਵੇ ਦੁੱਖ ਤੇ बहुत दुख है ਹੁਣ ਇਹ ਤੋਤਾ ਯਾਰ परे कर लो। ਚੱਲ ਉਹਨੂੰ ਹੈ ਖੋਲ ਖੁੱਲ ਜਾ। ਇੱਕ ਮਿੰਟ ਹੋਰ ਖੋਲ ਕੱਖ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ वो पूछल ही टूटी है, लुंडा हो गया बस थोड़ा। हो गया ਯਾਰ ਦੱਸੋ ਉਹ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਇੱਥੇ ਲਾਓ ਕੋਈ ਟੈਕਨੀਕ ਹੀ ਦੱਸੋ पुष्पा साहब ਯਾਰ ਸਾਰੇ ਤਕਰੀਬਨ ਪਾਰਟ ਟੁੱਟ ਗਏ ਨੇ बड़े पार नहीं टूटे, पूछल टूटी है सरकार। ते ओए जान रही हो तो ਆਹੋ ते नहीं ते तेरा खो अरे हो भाई ऐसा कुछ नहीं कर गई ओए इधर मुंह है। सबर लो एक मिनट सबर लो यार ਇੱਕ ਮਿੰਟ ਹੈ ਵੇਖ ਨਾ ਫੜ ਕੱਤੀ ਖੋਲ ਦਰਵਾਜ਼ਾ तूने चूड़ी फोड़ छनी है ਇੰਜ ਅੱਗੇ ਵੀ ਸਾਨੂੰ ਯਾਰ ਇੰਜ ਹੀ ਫੜਨਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ ਯਾਰ ਰੁਸਤਮ ਸਾਹਿਬ ਕਿ ਨਹੀਂ ਹਾਂ ते पैसे देने पर डिलीवरी के देने ਕੀ ਡਿਲੀਵਰੀ ओए नहीं तू ले क्या यहाँ भी पैदल टूट गया ਸੀ ਲੈ ਗਿਆ आगे नोते तक मेहरबानी कोई नहीं ਫੇਰ अच्छा गया ना रात ही टूट गया ही नहीं तोड़ के वापस टोड़ के टूट के क्यों जाए ਹੈ ਉਂਝ ਵੈਸੇ ਥੋੜੇ ਜਿਹੇ ਛੋਟੇ ਨੇ ਬੱਚੇ ओए पार के ना नोट के जान। ਓਏ ਆ ਕਿੱਥੇ ਚੜੇ ਆਈ ਓਏ ਚੱਲ ਥੱਲੇ ਲਾ ਛਾਲ ਮਾਰ टीट करे ना बहुत इंसान दिया ਚੱਲ ਆ ਉੱਤੇ ਆਪੀ ਚੜਿਆ नहीं भाई कुछ नहीं हो ਤੂੰ ਚ ਰੱਖਿਆ ਸੀ टीट करे आगे तो बाल हो गए हां चाची शमरेज ਆਹੋ ਚਲੋ ਇਹ ਆਪੀ ਸਹੀ ਹੋ ਜਾਏਗਾ ਇਹ ਉਂਝ ਬੱਚੇ ਨੇ बैठे ना ਇਹਦਾ ਨਾਮ ਰੱਖੋ ਚਾਚੀ ਸ਼ਮਰੇਜ਼ ਚਾਚਾ ਸ਼ਮਰੇਜ਼ ਪੱਲੇ ਰੱਖ ਲਓ ਚਾਚੀ ਸ਼ਬਾਜ਼ ਚਾਚੀ ਸ਼ਬਾਜ਼ ਉਹਦਾ ਨਾਮ ਲੈ ਪਟੀਟ ਕਾਣਾ ਹੈ ਕੀ ਰੱਖਣਾ ਨਾ ਪਟੀਟ ਕਾਣਾ ਪਟੀਟ ਕਾਣਾ ਵਾਕੀ ਰਦਾ ਦਾ ਭਰਾ ਹੀ ਵਾਕੀ ਰਦਾ ਦਾ ਭਰਾ ਜੀ ਉਹ ਤਾਲਾ ਮਾਰਿਆ ਓਕੇ ਹੋ ਗਿਆ ਉਹ ਕੰਮ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਸਹੀ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਹੁਣ ਬਾਬਾ ਜੀ ਇਹ ਕੰਮ ਕਾਈ ਇਹਨੂੰ ਵੀ ਲਾਣਾ ਹੈ ਬਸ ਇੱਕ ਤੋਤੀ ਠੀਕ ਹੈ ਹਾਂ ਇੱਕ ਤੋਤੀ ਲਿਆਣਾ ਚਲੋ ਠੀਕ ਆਹੋ ਠੀਕ ਹੈ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸ਼ੁਕਰੀਆ चेक साहब ਚੜੀ ਸਾਹਿਬ ਮੁਲਕ ਦੇ ਹਾਲਾਤ ਸੋਚ ਕੀ ਸੋਚ ਰਹੇ ਹੋ मुल्क दे हालात। ਪਹਿਲੇ ਆਪਣੇ ਹਾਲਾਤ ਸਹੀ ਕਰ ਲਓ ਮੁਲਕ ਦੇ ਹਾਲਾਤ ਬਾਅਦ ਸਹੀ ਕਰਿਓ ਕੀ ਹੋਇਆ ਓਏ ਉਹ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੀ ਪਈ ਇੰਜ ਪੈਂਦੀ ਹੈ ਲੰਮੀ ਉਹਨੂੰ ਛੱਡ ਦਿਓ ਬਾਬਾ ਜੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਵੀ ਬਾਬਾ ਜੀ ਛੱਡੋ ਸਭ ਕੁਝ ਲਾਈਕ ਕਰੋ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰੋ ਸ਼ੇਅਰ ਕਰੋ ਅਗਰ ਵੀਡੀਓ ਅੱਛੀ ਲੱਗੀ ਹੈ ਬਾਬਾ ਜੀ ਦੁਆਵਾਂ ਯਾਦ ਰੱਖਿਓ ਮਿਲਦੇ ਆ ਨਵੀਂ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਐਸੇ ਟਾਪਿਕ ਦੇ ਨਾਲ ਅਸਲ 'ਚ ਵੀਡੀਓ ਬੜੀ ਲੰਮੀ ਹੋ ਜਾਣੀ ਹੈ ਇਹ ਵੀ ਅਸੀਂ ਲਾਣਾ ਐ ਨਹੀਂ ਇਹਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਪਿਆ ਇਹ ਸ਼ੀਟ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਾ ਮੈਂ ਸ਼ੀਟ ਹੈਗੀ ਤੇ ਅਸੀਂ ਚੋਰੀ ਸਾਹਿਬ ਤੇ ਲਾਈਏ ਉਹ ਪਿੰਜਰੇ ਤੇ ਲਾਣੀ ਅਸੀਂ ਤੇ ਵੀਡੀਓ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਲੰਮੀ ਹੋ ਜਾਣੀ ਹੈ ਇਸ ਵਾਸਤੇ ਬਾਬਾ ਜੀ ਫਿਰ ਹਾਫਿਜ਼ ਮਿਲਦੇ ਆ ਕੱਲ ਨਵੀਂ ਵੀਡੀਓ 'ਚ ਐਸੇ ਟਾਪਿਕ ਦੇ ਨਾਲ ਹਾਫਿਜ਼